संगवारी हो, पंड़हा पंड़हा दिखत हों, फेयर एंड लवली चुपरे हों। मोरे फायदा हे तइसे लागत, कइसे का? वीडियो को लाइक भी करेंगे, शेयर भी करेंगे। अउ दीदी मन मना कर दिस, अतिक नइ देना हे कहिके। तो भाई बहुत ले भैया, निकाल गा भांटो। ले भांटो निकाल अब। कतिहां ले आए हो नोनी हो? सेलूद ले आए हे नोनी। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी हमन दिखाने वाला हन, दूल्हा मन आ गे हे। जैसे कि आप मन हल्दी के कार्यक्रम देखे रहे हो दीदी के, तो हल्दी मायन वगैरह हो गे, दिन म जा नी पाए हों, काबर कि खाना वाना खाए के बाद फिर नींद रहिस ना, तो सूत गे रहे हों। जसगीत तरफ भी नी जा पाए हों एको कनी, दुनों कार्यक्रम एक के संग हो जात हे संगवारी हो, तो आना जाना नी होत हे। खैर, जसगीत ला तो अगले साल भी देख सकत हन संगवारी हो, लेकिन शादी बार बार नी होवय। तो अभी हमर दूल्हा जो मतलब हमर भांटो हवे ते पहुंच गे हे, अउ का बोलथे कार्यक्रम वगैरह चलत हे, तो ओला ले जाके दिखाए के आप मन ला कोशिश करहूँ संगवारी हो, कैसे कैसे होत हे, का का होत हे। यादव परिवार में मैं कभी गे नहीं हूँ शादी में, तो पहली बार जावत हूँ, पहली बार देखबो, तो ओमा जाएंगे अभी। अउ संगवारी हो, अभी जाए के बाद ना आप मन ला दिखाए के कोशिश करता हूँ, तो संगवारी हो थोड़ा देर बाद मिलथों। अभी संगवारी हो, मोर ख्याल से लाल भाजी खवाए बर जावत हे नोनी मन। लाल भाजी हरे का? हाँ, ये दे नोनी बतात रहिस, लाल भाजी खवाए बर जात हे अइसे करके। तो जावत हन संगवारी हो, सब्बो बरतिया मन इंचे सकलाए हे भैया। ये दे, अउ लाल भाजी खवाए बर जात, कतकन चिपका दे का काला। ठीक है, सब तैयार हो? तभे लिपस्टिक लगा का हे भैया। हाँ, मन तो जाबो तो। काबर, कोन किहिस हे? वाह, कुछ भी। दीदी मन लाल भाजी खवाए ल जाही संगवारी हो, अभी जाके देखथन अंदर तरफ का का कार्यक्रम होवत हे तेला। फिलहाल तो भैया दूल्हा तरफ के कैमरामैन माले मन ह जगह ल घेर के रख डारे हे, पता नहीं मोर बर जगह मिली त नहीं मिली ते, देखथों। ए दे संगवारी, हमर दूल्हा भैया कर हमन आ गे हन भांटो कना। अउ अभी लाल भाजी खवाए के कार्यक्रम चलही। दाई मन देखत रहिस, ढेड़हिन दाई हे। ये हरे। कंघी उंघी कोरी ते लाल भाजी दिखत नहीं, आमा के पत्ता दिखत हे। अउ हमर दूल्हा राजा के मुंह तोप दे हे गा ढेड़ा भैया ह। दिया विया जलात हे हमर ढेड़हिन दाई। ये ले, पूजा पाठ होत हे। सुन लिया? आपका शादी होने वाला है, आपको कैसा लग रहा है? बढ़िया तो भाभी को लग रहा है। दातुन करवात हे संगवारी हो, कुछ डाल दिही, देखे नहीं हे। मुठिया रोटी मन ला नीचे डाहन का, बिना भुंजाए वाले। तेल, कंघी, दर्पण सब करवाही अभी। ये दे। अभी तेल करवात हे। हमर में जइसे होथे वइसने। हमर में खाली होंठ ल तोपे रथे, खाए मत की। हाँ, हाँ, बिल्कुल, ये दे। कतिहां ले आए हो नोनी हो? सेलूद ले आए हे नोनी मन। मैं जाते रथों हमले, ये दे। ले भैया, निकाल गा भांटो। ले भांटो, निकाल अब। कतिक के डिमांड हे नोनी, बता दे। 2000, ज्यादा नहीं लूंगी। ये दे। नहीं, 1000 से कम। नहीं, नहीं, ठीक है ना, ठीक है, सबके एक साथ हमन लास्ट में ना। नहीं, नहीं, वो नहीं होता ना, जो तुरंत, हर एक का देंगे, तुरंत रिचुअल रहता है, रिचुअल कर रहे हो ना तुरंत, तो ऐसे उसका नेम भी निकालो। इसने लड़ाई होथे संगवारी हो, देखत रहो। सामने देखो। जीजा। नहीं, लेन-देन बाद में करना पड़ी। एक बार दोनों को एक तरफ देख लो ना, फोटो खिंचाए बर। गोलू बे, ये सोनू बे, एक बार बैठ कर लो, आप दोनों। ले लेथों यार, मोरो काम आ जाही। चलो, थंबनेल बर ले डरे हन। 200 रुपये देंगे जी, चलो अभी। नहीं। 200 रुपये देंगे, नहीं उठूंगी मैं, नहीं 200 देंगे। बहुत सारा है ना जी अभी। वो सारी के ऊपर है दादा, कतिक लिही ते। चलो, 200 दे दो। नहीं, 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 नहीं। लाइट ला बांध। फिर वहाँ, फिर यहाँ डाल लेंगे। लाइट ला बारो गा भैया हो। फुल झगड़ा। हल्दी। अच्छा, मैं समझ गया, आप नहीं यूट्यूब। मैं नहीं उठूंगी। देखिए। बैठे रहो। मेरे भाई को तो आप डाले थे, देखे हम लोग। काकर भाई के? मेरा भाई है, वीडियो हम लोग करे थे सगाई में। अच्छा, हाँ, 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 मैं डाले रहूँगा। हाँ, हाँ, सगाई के डाले रहूँगा। तोर आवाज से जाने हूँ। तोरे मन कर तो खड़े रहे हो। तुमन कहाँ के हरो भैया? रायपुर। कति कना? मठपारा, दुग्धाधारी मंदिर। हैं? दुग्धाधारी मंदिर। अच्छा, वहाँ के हरो ना। हमर भाटो कइसे दिखत हे? बने लगत भाटो? जबरदस्त। कतिक दे जी, बताए नहीं हस। 5000। वाह, देच नहीं हस तो 5000 कहत हे। अउ दीदी मन मना कर दिस, अतिक नहीं देना है कहिके। तो भाई बहुत सारा में तभी देना है, पूरा सुबह नियम धियम रथे, हाँ। सुबह तक तो देना चाहिए पूरा। जहाँ जहाँ पे देना है। त मैं बनात हों त महूँ मिली। ये तो हमन वायरल करबो अभी। ए हे। सब्सक्राइब सब चीज। मोरे फायदा है, कइसे लागत? मोरे फायदा है, कइसे लागत? कइसे का? वीडियो को लाइक भी करेंगे, शेयर भी करेंगे। अब अतिक हल्ला होत त संग फॉलोअर है। अतिक हल्ला होत त थोड़ा महूँ ल सपोर्ट कर देवा गा तुहूँ मन। ओ दे दीदी एकदम मस्त चंट ले, बोल तो दीदी। आपके फ्यूचर फॉलोअर है। फ्यूचर मतलब अभी तक नहीं करे हो? तो अभी करेंगे ना भैया। सगाई के नहीं देखे हो? देखे, देखे हैं, लेकिन उसमें नहीं किए थे ना। अच्छा, के महीना होगे सगाई ला? दूल्हा बाबू लेट से दिखाया वीडियो। नहीं, ते बता ना। मैं तो भी समय डाले रहे हूँ। अभी तुरंत कर देबो थोड़ी देर में, ठीक? 10 मिनट में। भाटो ल पूछो, के महीना होगे भाटो? डेट के साथ बताना ना। कतना? 6 महीना। 7 महीना होत हे जी। हम तो वीडियो डाले हन जी। हमला पता है। चलो ठीक है भैया, अपन अपन नियम नियम ला करो, मैं चलथों, तैयार होके जाहूँ ना पार्टी में। त चलो तुम्हारी ज्यादा में नहीं गोठियाना चाहिए कथी का। चलो संगवारी चलथन, भाटो संग मस्ती मजाक करे हन। अभी हमर बरतिया भाई मन खड़े हे, वो तरफ सब पार्टी जाए बर तैयार अउ जावत हे पार्टी डहान। मगध तलिक भवन में होना हे, हमर बराती भाई मन हवे। अउ ये गाड़ी घनश्याम संग दुर्गा, हमर दीदी के नाम दुर्गा, मैं जानत नहीं रहूँ, खाली दिव्या नाम से जानथन दीदी ला। तुहूँ मन जाहू पार्टी जी? नहीं जात हो? चलो संगवारी हो, चलथन। काबर घरेच के तीर म रही, एक घर छोड़ के हमर दूसरा घर म रहिस भाटो मन ह, त ओकरे सेती ले बर गे रहेंव गा, त बने हंसी मजाक होगे भाटो मन सन। अउ हंसी मजाक के बाद यदि आवत हन गा रिटर्न, अभी हम उमन रेडी होबो तहन पार्टी डहन जाबो, त पार्टी की वीडियो ना आप मन अलग से देखू। अभी फिलहाल हमन अपन अपन कपड़ा ल प्रेस करत हन, मोर कुर्ता ल गिरा दे दादा। बने प्रेस मार के मैं गेट म टंगाए रहेंव, त पता नहीं कोन गिरा दिस ते। ये गजरू मोरे है, लेकिन गजरू पहिनी हे। त एक दे कुर्ता ल हरे संगवारी हो बोल पहिनहूँ, तब दिखाहूँ जी कैसे कैसे हे, का का हे। अभी माँ हा देखे ल गे हे जसगीत, जसगीत होवत हे जी हाँ। तो थोड़ा देर बाद मिलथन संगवारी हो, तैयार व्यार होए के बाद जो अलग वीडियो रही ना, ओला अलग से बनाबो। अभी माँ आही तेकर ला पहली बनाबो। अब हमर दूल्हा राजा संगवारी हो जही। मात रहा उजक बजी गाड़ी, दूसर बात हो गया। तैलिक भवन म, तैलिक भवन म पार्टी वार्टी करे हे, रखे गे हे। अउ हमर दूल्हा राजा जाने वाला हे। हमर दूल्हा राजा काबर उतरत हे जी? ननी हाय करत हे। ते संगवारी हो, हमर भांटो जावत हे, अब प्रस्थान करत हे हमर तैलिक भवन, जहाँ पे रिसेप्शन वगैरह के कार्यक्रम रखे गए हे। और बाकी जितना भी बाराती आए हे, एक तरफ देख सकत हो, बाराती घराती सब भांटो ल विदाई देवत हे। संगवारी हो, अभी ना हमन रेडी होने वाला हन संगवारी हो, जाने वाला हन पार्टी मा। जेमा कि पापा एकदम कोट वोट बन ठन के तैयार हो गए हे और माँ हा नॉर्मली इसने होय हे, पता नहीं तैयार होय कथन तो तैयारी नहीं होय ढंग से भैया। दिखात। अब माँ के कंपेयर में संगवारी हो पापा ल दिखात हूँ। ये दे। भले मैचिंग पहिने हे, वो दे, गुलाबी कलर के। जय जोहार संगवारी हो, पड़हा पड़हा दिखत हूँ, फेयर लवली चुपरे हूँ। तो महू अभी तैयार होता संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। ये देख ना, ये दे, फिर अभी ओकर डान कैमरा नहीं करी। ये। तो वो किस का तो पापा? वाह, ओती दिखाए रहे हो तब किस हे ना। तो संगवारी हो अभी ना, संगवारी बना डरे हो मैं, हाँ। संगवारी मस्त बने हे, चौथिया जहूँ, अब तो पक्का जहूँ, काबर कि पहली ना थोड़ा से अटकासी लगत रहिस, काबर भैया के भी बारात जाना रहिस ना, तो बारात जा नहीं पाए रहे हूँ, काबर कोई संगवारी नहीं रहिस हे, और ओती से उतना ज़्यादा मिलनसार नहीं होगा मैं हा, और घर डान भी नहीं, काबर दिन भर घर में या तो फिर काम वाम रथे, तेमा चल देथों मैं। तो ओकर वजह से ना, का बोलथे, घर वर में, मतलब घर साइड में उतना ज़्यादा फ्रेंड नहीं है मोर। तो अभी फिलहाल ना संगवारी हो, का बोलथे, जो बराती आए ते संगवारी मन मिल गए और उनकर मन से थोड़ा बातचीत चलत रहिस हे, तो वो कारण ना मोर फ्रेंड बन गए हे। तो मन बोलिस कि भैया ते चौथिया जरूर आबे और तोर से कुछ कुछ जानकारी लेना है करके, यूट्यूब चैनल वगैरह खोलना है शायद भाई मन ला, गेमिंग के ओला इंटरेस्ट है। तो संगवारी वो इसने काम करहूँ तो चौथिया जाएंगे ना, 21 तारीख का चौथिया है, आज 19 तारीख हरे, कल 20 तारीख, कल वीडियो डालत हे 20 तारीख को। तो संगवारी देखे ल झन भुलाहू। आज के वीडियो यहीं तक खत्म करथन, बाकी मिलथन रिसेप्शन के वीडियो में अगले दिन 21 तारीख को। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। वीडियो अगर पसंद आई होही तो लाइक कर दूहू, लाइक कर दूहू। चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर दूहू। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में संगवारी हो, तब तक बर जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो।